के दीवाना अखिलेश भैया जसनी दारा ए जनुआ हमार जनुआ हमार समझवादी जनुआ हमार समझवादी। ओहो बा भैया समाजवादी लोगन खातिर के जे समाजवादी से सच्चा प्यार करेला, जे अखिलेश जी के सच्चा चाहे वाला बा, जे चाहता कि ए समय जो लहर बाऊ लहर आयो वाला समय में बरकरार रहे, ओकरा खातिर के कैसे ए सब के गमछिया बनहले अपना कि जनुआ हमार समाजवादी के कट्टर लवर ह, सच्चा सिपाही ह। का करे अखिलेश यादव के दिल में बसौले हवे वीरेंद्र सिंह जी के दिल में बसौले हवे किन